सब भाई बंधुओं को प्रेम भरा राम राम, सबको नमस्कार। आज भवेंद्र भगवान री बहुत मेहरबानी हुई है, एन आपणे बाजरी इस पश्चिमी बाड़मेर जिले री, एन आज 3 दिन होया है, इंद्र भगवान री वर्षा हो रही है, मेह चालू है, मेह पड़्यो बरे है, एन आ बहुत किसानों री खुशी री बात है। आ बाजरी आज पाकण में आई है, हमें अच्छी तरह पाक जी बरसात हूँ। एन बहुत ही खेती रे मो पश्चिमी राजस्थान में तो बहुत बड़ो लाभ होयो है। एन किणी जगह आगे थी तो थोड़ो घणो नुकसान भी होयो होगा, पण ये जगह तो भाई बहुत अच्छो फायदो होयो है ई बरसात हूँ। और थोड़ी बहुत ज्यादा हवा ज्यादा आई तो बाजरी किती किती गुड़ाई भी है। आ बाजरी तो बहुत अच्छी तरह खड़ी है, एन हमें पाकण में है, एन काकड़िया मतीरा ई होड़ में है। बहुत अच्छी तरह भगवान री, इंद्र भगवान री मेहरबानी है। एन सब तरह घा फू सभी इंद्र भगवान रे कृपा हूँ सब अच्छी है। और आज खुशी का ठिकाना नहीं है किसानों रो भाई, बहुत ही अच्छो फायदो है। एन अच्छी फसल पाकी है। एन किसान भाइयों, आ बाजरी है और तिल है, तिल और ही बहुत बढ़िया आवदोनी हुए। एन बाजरी तो बहुत ही अच्छी है, बहुत बढ़िया। अखाड़ी बहुत हरियालो है, गायों रे लिए बहुत फायदो है। गायों ने भगवान गऊओं रे माथे मेहर की है, गऊओं रे भाग रो ही होवे है। एन भाई धर्म पुण्य गऊओं रे ही दुनिया छोड़ रही है। एन गाय छोड़नो हिंदू धर्म में बहुत ही अन्याय बात है, पाप है, अपराध है। दूध देण वाली गाय माता समान होया करे। हिंदू धर्म में गऊ ने माता मानी है। एन बी गऊ रा ने दूध पी परो और बाद में छोड़ दे, आ एक बहुत पाप है, अपराध है। और भाई बहनों ने दूधोड़े देखा, एक छोटी सी छोड़ मती, जेड़ो तेरे गले मो है कूटळ, मीने कितनी पार लब बड़ो कूटळ नो, पण मीने छोड़नी बहुत ही गुनाह है। आज हर गांव में, हर जगह, ओहो, गऊ बेचारी ठोकरों खे, ए लोग, अरे खेतों में बड़े ना तो लोग तो कूट ही लोगों की खराब करे ना तो। तो आ गऊ है कि अपने मिनखों री है, कोई आकाश में पड़ी नी, नको धरती को निकली। ए लोगों भाइयों, मेरो तो वही कहणो है, माता मत छोड़ो, अपनो धर्म नष्ट होए। और अपनी जो आज को धर्म और पाप तीन जैड़ी चीज नहीं होया करे, पण जो एड़ो ताव तप करिए तो भी निभिया लाग जे। माता ने जेड़ो घर में होवे, लग धोखो नोक दो, पानी पा दो, ऊभी रही, एर बापड़ी ऊभी बड़े धके, आपो अपने घोनो बकरियो तो कोनी को छोड़े नी, क्योंकि ना पैया पटे, को कोई नी छोड़े। एर गाय रो आज मान घट गयो है, ई कारण ही तो पाप बढ़ियो है। इस संसार में कुलचक भरपूर आयो है। लोग माईतों ने, बूढ़ो माईतों ने छोड़ना पड़ी। स्वार्थ रो संसार होती, स्वार्थ रा लोग होती।